चखे से पेनी भेट को खोजू खोजू एते पथ दिगन मो कर सारी थे क्रमे क्रमे पहुंची गलुनी मालिक कोगल राजसीमा को कोटी तांको बेनी भाई रो अनुसंधान मिलुनी चखे এইটা ঘর জঙ্গল এই জঙ্গল মধ্যে সেমানে কোটি না কোটি বুলাবুলি করুথিবে ভাই আমি আগকু যাই খোঁজিবাকু পড়িব ঠিক কথা কইছো তাহলে তো এই পটে দেখ মো সেই পটে দেখুছি ঠিক আছে ভাই ভাই কোন হলা এই দেখো চखे এটা কে গিরে রাজা দেবদত্তর বড় পুଅ অক্ষয় মালিক রাজ্যর রাজা দেবদত্তর বড় পুଅ অক্ষয় ভাই অক্ষয় তাকে পার্টি করনা পার্টি ভাই চুপ হয়ে যা চखे ভাই আজকে তার বেনে কুমর হলে একা ଅଛି কাটি তা গানো কোড়ে যাইতি ভাই ଭଲ ଭଲ ହେଇଛି ସେ ଏକା ହେଇଛି ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ବିଶ୍ରାମ ନେଉଛି ভাই ଆମେ ଲୁଚି ଲୁଚି ଯାଇ ପଛପଟୁ के तुम्हें मैंने आउ आउ कहीं कि मैं बच्चा पटू आघात देउछ ବା ଅକ୍ଷୟ ବଡ଼ ବାବୁ ବା ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି के तुम्हें ତୁମେ ଚିହ୍ନି ପାରିବନି ଅକ୍ଷୟ ବଡ଼ ବାବୁ ମୁଁ ହେଉଛି ତମରି ରାଜ୍ୟର ସେଇ ପୂର୍ବତନ ସେନାପତି ବନାଗ୍ନି बनागले हरामजादा तू बंची छु ମୁଁ ବଞ୍ଚୁଛି কোন এলা ভাই હવે চखे ভাই অক্ষୟ ମୋ ଗାଲରେ ଥାପଡ଼ ମାରିଦେଲା গালরে তো মারি দেলা ପୁଣି ମୋତେ હવે ଅକ୍ଷୟ ମୋ ଗାଲରେ ଥାପଡ଼ ମାରି ଭଲ କଲୁନି चा करिछि मु ठीक करिछि ଆରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ତ ଅଖୁଡ଼ା ଜାଗାରେ ଧରିବି ଅଛୁଆ ଜାଗାରେ ମାରିବି ସଲା ବାହା ହେଇପାରିବୁନି ମରିବୁ कौन कहलु तू मते मारिबु अबे बनाग्नु मु के जानि छु अरे मु हेउछि सिंह आउ आउ तुमे माने होछ नीला वर्णर सुगाळ अरे नीला वर्णर सुगाळ जेमिति नीला कुंडरे पड़ी रही स्वप्न देखुथिला ठीक तुमे माने सेमिति स्वप्न देखुथाओ अरे सेति पाई पूर्व पुरुष माने कहि जाइछन्ति क्षीर धोइले खंडरे मोहिले निमकी मधुर होइबा अरे जेते प्रकार बुझाई कहले परखी आपण